अउ जय, कुछ बोलना चाहोगे आप? डी-मार्ट जा रहे हो इतना सज संवर के। पढ़ाई लिखाई के साले मारे, है, आज एको कन भात वात कहीं नहीं पढ़ाई लिखाई के मारे खाना पीना सबो ल त्याग दे भैया। चना खा खा के पढ़त रही। हाँ, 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 दे। देखत हो गाइस, कैसे एकदम पढ़त हे, अभी कलेक्टर बनने वाला है, कलेक्टर। यार, सीजीएल कहीं चली जाए खाना। ये सीजीएल का पूरा ऑल इंडिया एग्जाम निकालूंगा। तो दोस्तों, हमन जात हन अभी डी-मार्ट, अभी शॉपिंग करे ला। अभी हमार खाए पिए के सामान मन उरक गे हे, अउ तेल फूल घलो नहीं हे एको कन, पूरा उरक गे हे। दे, तेल मन तो गए हो गे हे। ओकर सेती 2 दिन से 2 दिन से खाना नहीं खाहन। ये दे एक डब्बा 5 लीटर वाले एक महीना म उरक जथे। रोज रोज के कुकरी मछरी चुरथे यार, कैसे करबे? तो ये दे भैया सन जात हन हमन ह डी-मार्ट अभी। तो चलिए मिलथन अब डी-मार्ट में सीधा। हा दे लथर गे हे कॉलेज ले आत ले, 5 किलोमीटर हवे जी कॉलेज ह, कैसे करबे? तो मोको फोन नहीं लगा रहते जी, मैं तो अभी आ हूँ। मैं तो अभी आ हूँ। हमन तो अभी आन दो बिना। कहाँ गए? इधर रुको। ओके, डन। तवा लेके लाबो आज। हाँ। नया लेथो। तो पैसा देना था, नवा लेबो। मोर के कुल नहीं है भाई, अभी सच्ची में रे। कतिक में आजी? लागत हे, एमन हा, ये 50 रुपये लागत हे, वो के रुपये लागत हे, बता, भाई इज्जत। भाई इज्जत 200 रुपये दे दे। कैसे जी? ये जाऊँ के तो बोलवा दे। तो बची। 200 रुपये दे। बड़ा करही, अब हमें सूजी नहीं खाने दारी, एक सब एक खा दिन में। ते कहाँ जाते? अबे तेल ले ला बे। तेल ले बर जाता? उरक गे तेला? पूरा उरक गे वो करना। एक कन ला। बताओ। भैया मन के चुरात हे, भैया मन के। कैसे? चुरात हे। अरे। 20 रुपये ऊपर में नहीं है वो कम। अरे तो एक घांव बस साग रांध हो तो गे। चल बा, चला दे। अहेल बनाबो। अब वही लाबे दूध। पैसा धरे हो तो जे लेना ते आ जा। दूध अउ शक्कर तो हवे। ये दे भैया मन जात हे डी-मार्ट, अउ हमर गाड़ी नहीं आए हे त हमन नहीं जात हन। ये दे पाँच झन बैठ के जाबो। चल बाय। हमन कहाँ जात हन? दही लूटे बर, दही लूटे बर। दही लूटे बर जात हे दे। आज 60,000 वाला, 61 धुन 60,000 हे। ये दे जिस रेंगत हन हमन ह, हमन पाँच झन हवन। एक झन अउ कहाँ हे जी, हो जी? तो हव डहन चल दे दुकान, हमर मन बर खऊ लेथे, खऊ। न संतोष। वो नहीं दिखत हे लाइट में। कृष्णा भैया का? हाँ। हाँ, आप देखा। ले। जेन सबो कोई करिया करिया आवत हे। बिलवा च बिलवा हवन त बिलवा नहीं आबो जी।